الحمد للہ والصلاة لأہلہ اللہم صلی۔ زندگی کے کتنے رمضان گزر گئے، کوئی ایک رمضان ایسا ہو جو غور کیجئے گا فقیر نے کیا بات کہی ہے، کوئی ایک رمضان ایسا ہو دعائیں دیتا ہوا جائے، ہاں دعائیں دیتا ہوا جائے۔ وہ رمضان جب جاتا ہے چاند رات میں تو اللہ جل شانہ کی بارگاہ میں پیش ہو کر یا سفارشی بنتا ہے یا شکایتی بنتا ہے، یا سفارشی بنتا ہے یا شکایتی بنتا ہے۔ اس بندے نے مجھے ضائع کیا، یا پھر یا اللہ اس بندے نے میرا استقبال کیا۔ یا سفارشی بنتا ہے یا شکایتی بنتا ہے۔ استفا کا رمضان آنے والا ہے، 2-4 دن کے بعد۔ یہ کون سا بنے گا؟ سفارشی بنے گا یا شکایتی بنے گا؟ کون سا رمضان بنے گا؟ یہ علاج کروں گا۔ کون سا رمضان بنے گا؟ ہیں؟ شکایتی رمضان؟ میں قیامت کے دن رمضان بندے کو پکڑے گا، اللہ پاک سے عرض کرے گا کہ یا اللہ اس بندے نے میری خاطر بھوک کو، پیاس کو اور سختیوں کو برداشت کی، پکڑے گا۔ اللہ اکبر۔ اور اگر بندے نے رمضان کو اللہ کی رضا کی خاطر آنکھ کا روزہ رکھا، زبان کا روزہ رکھا، آنکھ کا روزہ، زبان کا روزہ، جذبوں کا روزہ، تنہائیوں کا روزہ، صرف پیٹ کا روزہ نہیں۔ رمضان کوئی بھوک پیاس برداشت کرنے کا نام نہیں ہے۔ آنکھ کا روزہ، جذبوں کا روزہ، پیٹ کا روزہ اگر رکھا اور رزق حلال سے روزہ رکھا تو وہ رمضان قیامت کے دن سفارشی بنے گا اور اللہ کی بارگاہ میں سفارش کرائے گا۔ اللہ کی بارگاہ میں کیا کرائے گا؟ میں آیا تھا، تیرے بندوں نے اس رمضان کے احترام میں وہ کر دیا تھا، سوچ سے بالا تھا۔ رمضان سفارشی بنے گا، رمضان سفارشی بنے گا۔ آج میں سوچوں کون سا رمضان ہے جو میرا سفارشی بنے؟ کیا اس سے پچھلے رمضان میرے سفارشی بنے؟ کیا اس سے پچھلے رمضان سفارشی بنے یا شکایتی بنے؟ میرا رمضان کیسے سفارشی بنے گا؟ اس کے لیے مجھے کون سی محنتیں کرنی پڑیں گی، کون سی توجہ دینی ہوگی، اپنے جذبوں کو کیسے سمیٹنا ہوگا؟ آخر کیا کرنا ہوگا جس کی وجہ سے وہ رمضان میرا سفارشی بنے گا؟ سفارشی۔ آج رمضان کو سفارشی بنانے کے لیے کچھ آپ سے موتی کچھ چیزیں آج رمضان کو سفارشی بنانے کے لیے عرض کروں گا۔ رمضان کو سفارشی بنانے کے لیے کچھ موتی، کچھ چیزیں، کچھ اعمال، صدیوں پرانے کچھ تحفے ایسے کہ جس سے انشاءاللہ رمضان دعائیں دیتا ہوا جائے گا، بد دعائیں دیتا ہوا نہیں جائے گا۔ اے اللہ اس دفعہ کا رمضان ایسا ہو جو مجھے دعائیں دیتا ہوا جائے،
बद्दुआएं देता हुआ ना जाए। अल्लाह इस दफा का रमजान ऐसा हो जो मेरे लिए क़यामत के दिन तराजू में तुलने का जरिया बने। और इस दफा का रमजान ऐसा हो जो क़यामत के दिन मेरी नस्लों की सिफारिश करे। किसकी? नस्लों की सिफारिश करे। वो ऐसा रमजान हो, उस रमजान की कदरदानी कैसे नसीब हो, और इस रमजान को जो मयस्सर है उसको मुअस्सर कैसे बनाएं, जो मयस्सर है उसको मुअस्सर कैसे बनाएं। बैठ कैसे उसको मुअस्सर बनाएं, इसको हमने सोचना है। यह बहुत अहम चीज है और बहुत कीमती चीज है। और आज जो मैं आपसे दरखास्तें करूंगा, अर्ज करूंगा, कुछ रिवायात, कुछ अहादीस, कुछ नेमतें, कुछ तोहफे। ये तंबू क्यों है यहां तो मर्द हैं सिर्फ, हवा क्यों रोकी हुई है? ये तो मर्द हैं, यहां तो झांक नहीं पड़ती, यहां हवा क्यों रोकी हुई है? ये तीन क्यों रोकी हुई हवा? जो चीजें मैं आज आपकी खिदमत में अर्ज करूंगा, यकीन जानिए अगर हम उसको कदरदानी से ले लें, और इंशाल्लाह आप कदरदान हैं। अच्छा, कदरदान है तो आप यहां आए हैं। अगर कदरदान ना होते तो या ना आते। कितने कदरदान ऐसे हैं जो पूरी दुनिया में ऑनलाइन लाइव बैठे हुए हैं और कदरदानी से फकीर की बात को कदरदानी दे रहे हैं। एक एक रिवायत बयान करूंगा, एक एक रिवायत बयान करूंगा। उस रिवायत में कौन कौन सा अमल होगा, उस अमल को आप गौर से सुनेंगे, इंशाअल्लाह तवज्जो से सुनेंगे और गौर और तवज्जो से उस एक एक अमल को पूरी तवज्जो देंगे, पूरी कदरदानी देंगे, और उससे अल्लाह राजी हो जाएगा। और यह रमजान इंशाअल्लाह हमारा इस्तकबाल करेगा कब्र में, हशर में। दुनिया में जो अल्लाह की रजा की खातिर भूखा रहा, रोटी घर में है, खाना है, रिस्क है, जेब भारी है, हल्की नहीं है, अल्लाह की रजा की खातिर भूखा रहा, प्यासा रहा, अल्लाह की रजा की खातिर। 17 घंटे के रोजे भी आपने रखे हैं, और 17 घंटे से कुछ मिनट ऊपर भी 17.5 घंटे के रोजे भी रखे हैं। रोजे आहिस्ता आहिस्ता मुख्तसर होते जा रहे हैं। इन हालात में मुंह में पानी था वुजू के लिए कुली करते हुए, वो हलक के अंदर नहीं गया, हलक के बाहर आया। मेरे रब को यह अदा बड़ी पसंद होती है। रोजा सारा इश्क की इबादत है, सारा रोजा इश्क की इबादत है। अल्लाह अनदेखा, नूर अनदेखा, जिब्रील अनदेखा, कब्र अनदेखी, मौत अनदेखी अचानक, हशर अनदेखा, नजर नहीं आ रहा पर है, हकायक हैं, सच्चाइयां हैं। वही अनदेखी, नजर नहीं आई पर है। जिंदगी का सारा निजाम अनदेखा है। इसी तरह रोजा भी अनदेखा है। मुंह खुश करके, होंठ खुश करके कहता है मेरा रोजा है, हम सब मानने को तैयार हैं, ये इश्क की इबादत है। हज दिखता है, एहराम बांधा हुआ, नमाज दिखती है, हाथ बांधे हुए, रुकू करते हुए, सजदा करते हुए, सदका दिखता है, माल देते हुए, मेरा लंगर और मेरी सबील चल रही दिखती है, दिखती है। भाई किसी को आगे आने से ना रोको, मर्दों औरतों को, खवातीन को भी आगे आने से ना रोको, मर्दों को भी ना रोको, बहुत जगह पड़ी है। ये सब चीजें दिखती हैं, रोजे की इबादत नहीं दिखती है। तो दिखा दे, है तो दिखा दे। ये नजर नहीं आती रोजे की इबादत। ये नजर नहीं आती, पर यह हकीकत है, सच्चाई है कि रोजे की इबादत नजर नहीं आती।
آئیں پوچھتے ہیں، آئیں پوچھتے ہیں۔ فرمایا کہ اللہ کے حبیب کا فرمان ہے، اللہ کے حبیب کا فرمان ہے، رمضان میں جو مجلس ذکر میں شامل ہوں گے، تسبیح خانے میں صبح بھی مجلس ذکر، دوپہر بھی مجلس ذکر، شام بھی مجلس ذکر، جو مجلس ذکر میں شامل ہوں گے، کس میں؟ رمضان میں ہوں گے، اللہ ہر قدم کے بدلے 1 سال کی عبادت کا ثواب لکھے گا۔ اور اگلا وعدہ، ایک وعدہ یہ ہے، اگلا وعدہ اللہ پاک فرماتے ہیں قیامت میں یہ میرے عرش کے سائے کے نیچے ہوگا۔ سبحان اللہ۔ بھائی مستورات جو آگے آتی ہیں ان کو آنے دیں، مرد جو آتے ہیں آنے دیں، خود جگہ بنا لیں گے، پھر سنیں اور درود پاک پڑھیں پہلے۔ سرکار کا فرمان ہے رمضان میں جو مجلس ذکر میں شامل ہوتے ہیں، رمضان میں جو مجلس ذکر میں شامل ہوتے ہیں، ہر قدم کے بدلے 1 سال کی عبادت کا ثواب ہے۔ پہلے سواری کا قدم، انسان کا قدم، اونٹنے کا قدم، گھوڑے کا قدم، اب ہمارے ویل کا قدم، پہیے کا قدم، وہ پہیا رکشے کا، وہ پہیا بائک کا، وہ پہیا گاڑی کا، وہ پہیا ٹرین کا۔ اور میرا گمان یہ ہے جو جہاز کا قدم ہوگا وہ پتہ نہیں کیسا ہوگا، وہ تو قریب ہے نا۔ یہ قدم تو میرے آپ کے سمجھانے بتانے کے لیے ہے، اس کی عطا تو بے کراں ہے جو میری آپ کے سمجھ اور عقل سے بالا تر ہے۔ ایک تو یہ ہے کہ 1 سال کی عبادت کا ثواب ہوگا، اور دوسرا اللہ قیامت میں فرمائیں گے یہ بندہ میرے عرش کے سائے کے نیچے ہوگا۔ ساری دنیا بھٹکتی پھر رہی ہوگی، زمین تانبے کی، سورج سوا نیزے پہ، چند فٹ کے فاصلے پہ، چند فٹ کے فاصلے، اور زمانے میں کچھ سمجھ نہیں آئے گا، سب چھوڑ جائیں گے، کوئی سایہ نہیں ہوگا، کچھ بھی نہیں ہوگا، کوئی سایہ نہیں ہوگا، کچھ بھی نہیں ہوگا۔ اور جو مجلس ذکر میں رمضان میں جیسے تسبیح خانے میں صبح دوپہر شام، اور کتنے خوش قسمت ہوں گے جو رمضان میں قیام کر کے یہاں کے 6-7 روحانی دسترخوان لگتے ہیں، 7-8 لگتے ہیں، اور جسمانی دسترخوان صرف 2، سحری اور افطاری۔ جو کتنا خوش قسمت ہوگا جو اس روحانی دسترخوان میں شامل ہو کے ہر قدم میں 1 سال کی عبادت، اور قیامت کا دن لا خوف ہونن، لا حزن ہونن، لا خوف علیہم ولا هم یحزنون، ان کو خوف نہیں، خوف، حزن کہتے ہیں ٹینشن کو، جس کو آج کے زمانے میں ٹینشن کہتے ہیں، انزائٹی، اسٹریس، ڈپریشن کہتے ہیں، اس کو حزن کہتے ہیں۔ انہیں کوئی خوف نہیں ہوگا جو ان قدموں میں اٹھیں گے۔ اور سنیں، اور میں جو رمضان میں عبادت پر استقامت اختیار کرتا ہے، رمضان میں عبادت پر استقامت اختیار کرتا ہے، میری طرف دیکھیں توجہ سے، وہ تمبو ابھی کھڑا ہے، جو رمضان میں عبادت پر استقامت کرے گا، فجر پڑھی ہے تو پڑھے گا، ظہر پڑھی ہے تو پڑھے گا، تلاوت آج پہلے دن کی ہے تو کرے گا، اور تراویح اگر کی تھی تراویح تو تراویح آج کے دن پڑھی، کل بھی پڑھی، پرسوں بھی پڑھی، آخری دن تک استقامت سے پڑھی، اور وہ مسجد تلاش نہیں کرے گا جہاں مختصر تراویحاں ہوں،
इबादत पर इस्तिकामत अख्तियार करेगा। किस पे इस्तिकामत? इबादत पर इस्तिकामत अख्तियार करेगा। फिर तवज्जो करें, एक बहुत बड़ा वादा आने वाला है और वादा आपको चौंका देगा। इबादत पर इस्तिकामत। रमजान में मैंने तय किया कि मैंने कुरान इतने खत्म करने हैं, वरना एक कम अज कम मैंने ये नफल, मैंने इस जिक्र को इतना, इस तस्बीह को इतना, इस अमल को इतना, नमाज सजदों को इतना, नवाफिल को इतना, जो इबादत पर इस्तिकामत। पहले दिन, दूसरे दिन, पहले अशरे के बाद तरावियों में लोग कम होना शुरू हो जाएं, ना ना, दूसरे के बाद और कम हो, बिल्कुल नहीं। जो इबादत में इस्तिकामत अख्तियार करेगा। अब मैं वादा सुनाने वाला हूं जो सरकार ने फरमाया अल्लाह उससे हर रकात में नूर का एक शहर इनाम में देंगे। नूर का एक शहर। हम सुनते हैं, हैरान होते हैं। जाग रहे, मेरी तरफ देख रहे, अल्लाह अकबर। नूर का एक शहर इनाम में देंगे। अंग्रेज का भला हो, अल्लाह उसे मुझे, आपको, उसको भी जन्नत में इकट्ठा कर दे। हाँ, अंग्रेज के लिए भी जन्नत है, हिंदू के लिए, सिख के लिए, ईसाई के लिए, यहूदी के लिए, कमली वाले की गुलामी और ये जन्नत। बस तो हमारे दिल में तो सबकी खैर खाई हो। अंग्रेज का भला हो, उसने हमें यह समझने के लिए एक हैरत अंगेज दी है कहानी। क्या? उन्होंने कहा आसमान को देखा। उन्हें हाँ देखा। उन्होंने कहा आजकल जरा बादल हैं, कोई सितारे नजर नहीं आते। उन्होंने कहा मेरे पास एक मशीन है जिसको मैं दूरबीन कहता हूं, टेलीस्कोप कहता हूं। आओ, उसने जो देखा वो तो एक जहान था अनोखा, निजाम था अनोखा। उसने कहा ये आंख कहां से मिलेगी? उन्होंने कहा ये आंख साइंस की दुनिया से मिलेगी। इसी तरह हमें बज़ाहिर रकत नजर आती, इबादत पे इस्तिकामत नजर आ रही, लेकिन मेरा अल्लाह कहते हैं हर रकत के बदले नूर का एक शहर दूंगा। कौन है लेने वाला? ये आसमानों पे आवाजें आती हैं। हर रमजान की रात में एक आवाज देने वाला आवाज देता है, यही कोई लेने वाला, कोई हासिल करने वाला, कोई झोलियां भरने वाला, कोई रिस्क बढ़वाने वाला, कोई सेहत बढ़वाने वाला, कोई ताज सरों पे कौन है? मेरा अल्लाह आसमान दुनिया, ये पहले आसमान पे अपनी रहमत समेत उतरता है। इससे पहले हम फरियादें करते थे, मेरा अल्लाह, मेरा मौला, मेरा आका, मेरा रब। अब कहता है मेरे बंदे, मेरे बंदे, मेरे बंदे। आवाजें ही बदल गई। इससे पहले हम आवाजें देते थे, अब वो करीम आवाजें दे रहा, मेरे बंदे, मेरे बंदे, मेरे बंदे। जो शख्स रमजान में वालिदैन की खिदमत अपनी इस्तिताअत के मुताबिक सर अंजाम देगा, अल्लाह उसको खसूसी नजर रहमत से देखेंगे। और आका ने वादा किया उसकी बख्शिश का मैं जिम्मा लेता हूं। सुभान अल्लाह। वालिद में से कोई जिंदा है, वालदा या वालिद या दोनों, उनकी बर्दाश्त करना बुढ़ापे की वजह से और उनकी खिदमत रमजान में करना, उनकी खिदमत। फरमाया अल्लाह उस पर खसूसी नजर रहमत फरमाते हैं। रब्बे काबा की कसम, एक नजर रहमत सारी कायनात पे पड़े, सारी कायनात के काम बन जाएं, और जिस पे रब खसूसी नजर रहमत फरमाए, फरमाया उसकी बख्शिश का आलम क्या होगा, उसकी बख्शिश का सामान और निजाम क्या होगा। और फरमाया जो खातून रमजान में घर की खिदमत के साथ साथ खामद की रजा जुई में मसरूफ रही,
रजा जूई में मसरूफ रही, अल्लाह उसे जन्नत में हजरत मरियम और हजरत आसिया का साथ अता फरमाएंगे। हजरत मरियम, हजरत आसिया फिरौन की बीवी, जो जन्नत के सरदारों में से होगी, और जन्नत की सबसे बड़ी सरदार सैयद फातिमा होंगी। जो अपने खामद की रजा जूई में मसरूफ रहेगी, अल्लाह उसे जन्नत में हजरत मरियम और आसिया की मईयत यानी साथ अता फरमाएंगे। और जो कोई रमजान में किसी हाजतमंद की हाजत पूरी करेगा, हाजतमंद कौन सा? जिसको ढूंढा, तलाश किया, चौराहों सड़कों पे फिरने वाले नहीं, खातून भी साथ है, बच्चे भी साथ हैं और चौराहों पे खड़े हैं, ना ना, ये हाजतमंद नहीं है, ये हाजतमंद नहीं है। उमर रज़ी अल्लाह ताला अन्हो ऐसे लोगों की दुर्रे से खबर लेते थे, दुर्रे से। ये हाजतमंद नहीं है, हाजतमंद वो हैं जो अपनी अयालदारी, अपनी सफेद पोशी और अपने वकार की वजह से सवाल नहीं कर सकते, अपने वकार की वजह से सवाल नहीं कर सकते। जो उनकी जरूरतों में लग जाएगा, अल्लाह उसकी 10 लाख हाजतें पूरी करेंगे। वाह मौला वाह, हमें तो पता ही नहीं था कि आज से पहले रमजान में ये मिलता है। अगर हम ये करना शुरू कर देंगे तो हमारा रमजान तो चमकदार, रोशन, और पिछले रमजान। अच्छा, एक तरतीब बता दूं, जो इसको पढ़ेगा, जो इसको पढ़ेगा, जो इसको पढ़ेगा, जो इसको पढ़ेगा, मुझे बड़ों ने इसकी कुछ अमलों की, कुछ वजीफों की, कुछ चीजों की इजाजतें दी हुई हैं, इजाजतें दी हुई। बहैसियत डाकिया जिन्होंने इजाजतें दी हुई, वो पहुंची हुई सरकार, बड़ी हस्ती, वली, मैं उनका खादिम, गुलाम और डाकिया, बहैसियत डाकिए कि मैं इसकी इजाजत दे रहा हूं। बड़ों की बरकत, इसको तवज्जो यकीन से पढ़ें। ये बताएं, अगर अर्शों से झोलियां भर जाएं, मुरादें मिल जाएं, बख्त मिल जाए, बरकत मिल जाए, अता, करम, रहमत, रिस्क, इज्जत, नसीब, मुकद्दर, भाग, और सिर्फ आधे घंटे में फैसले। और फिर ये अमल है, गौर से सुनना, आम दिनों में बोलो रमजान में क्या हाल होगा? ये तो आम दिनों का अमल है, रमजान में क्या हाल होगा? इसका एक फायदा बताता हूं, और उससे पहले हमारे रूहानी ऑपरेशन का दूसरा मरहला शुरू है। यह एक अमल है जिसमें काली मरच है, जलाने वाले तावीज हैं, एक तिलिस्माती साबुन है, इसमें टाफियां हैं। यह अमल उन लोगों के लिए है जिनकी शादियों में बंदिश, घरों में लड़ाई झगड़े, वसाविस, नहुस्तें, बेचैनियां, बीमारियां, परेशानियां। ये पैकेट आपको दिया है, इसको दाएं हाथ में लेंगे। मेरे रूहानी इस्तिखारे, रूहानी हिसाब के मुताबिक टोकन जिसको अल्लाह के फजल से मिलेगा, वो फौरन यहां तशरीफ लाएगा। मस्तूरात भी, मर्द भी, मस्तूरात की जगह इलादा है, मर्दों की इलादा है, यहां आएंगे और पैकेट दिया जाएगा। उस पैकेट को दाएं हाथ में लेकर बाएं बगल में दबा के बैठेंगे, सर झुका के, और अपनी मुश्किलें, मुसीबतें, परेशानियों का तस्वर करके क्या पढ़ेंगे। और आप हजरात और पूरी दुनिया में हमारे मुखलिसीन जहां बैठे हैं, दुनिया के जिस कोने में, वो भी इंशाअल्लाह इस सादत में शामिल, इस अमल में शामिल, इस बरकत में शामिल, उनको भी वही खैरें मिलेंगी जो डूब के या कहारो, आप भी, जिनको टोकन मिला वो भी, और जो पूरी दुनिया में या कहारो पढ़ेंगे इंशाअल्लाह। न हो हम पे भी और जुमेरात की हाजिरी में सुनते रहें। हम सब याद दहानी के मोहताज हैं और याद दहानी हम सब की जरूरत है। तो अब बैठ के जिक्र खास करेंगे। ये वो जिक्र खास है जो नस्लों की मुसीबतें और परेशानियों को दूर कर दे, जो नस्लों के नाकामियों को खत्म कर दे। और तारीख बताती है
تاریخ بتاتی. یہ بیٹھے بیٹھے ایک دوسرے کو بانٹے، کھڑے ہو کے نہیں. یہ ذکر خاص کا کارڈ، اور کبھی گھر ساتھ نہ لے جائیں، نقصان ہوتا ہے. تو بادشاہوں پہ جب وقت پڑھا نا، میری بات کو غور سے سنیے گا، سب نے مل بیٹھ کے یہ ذکر خاص کیا، جس کو ذکر خاص کہتے ہیں، ختم خواجگان. تو اس سے انشاءاللہ نفع ہوا اور برکتیں ہوئیں اور خیریں ہوئیں. ذکر خاص پڑھیں. بسم اللہ الرحمن الرحیم. الحمدللہ رب العالمین. اللہم صلی علی. بسم اللہ الرحمن الرحیم. الم نشرح لک صدرک. بسم اللہ الرحمن الرحیم. قل هو اللہ احد. بسم اللہ الرحمن الرحیم. الحمدللہ. اللہم صلی علی محمد. لا الہ الا اللہم صلی علی محمد کما تحب و ترضی. یا اللہ، یا عزیز، یا وہاب، یا کریم، یا حی، یا قیوم. حسبی اللہ اللہم یا قاضی الحاجات، یا دافع البلیات، یا حل المشکلات، یا کافی المحمات، یا شافی الامراض، یا منزل البرکات، یا رافع الدرجات. یا مسبب الاسباب، یا مجیب الدعوات، یا مان الخائفین،
या खैरन नासिरीन, या दलील अल मुतहय्यरीन, या गियासल मुस्तगीसीन अगिस, या मुफर्रिहल महसूनी, रब्बि इन्नी मग़लूबुन फंतसिर, ला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम, ला मल्जा वला मंजा मिनल्लाहि इल्ला इलैह। या अल्लाह या रहमान या रहीम, बिरहमतिका या अरहमर राहिम। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन कमा तुहिब्बु व तुशा। आमीन। अस्तगफिरुल्लाहल्लज़ी ला इलाहा इल्ला हुवल हय्युल क़य्यूम व अतूबु इलैह। अल्लाह का जिक्र करना है। आप बैठ के इसमें ज़ात अल्लाह का जिक्र। इससे पहले मैं अपनी सोशल मीडिया की टीम को एक और चीज़ भी अर्ज़ करूं। ये तावीज़, ये दुआ, इसके पूरे हवाले और तरकीब एक पोस्ट शाये करें। इसके बाद और हवाले इसके जमा होंगे और तावीज़ जमा होंगे। वो दूसरी किस्त फिर शाये करनी है, ज़हन नशीन रखिएगा। इसका और मवाद मिलेगा, बहुत ज़्यादा है। उसका मवाद का एक एक ज़र्रा जमा करना है। मैं अपनी सोशल मीडिया की टीम से अर्ज़ कर रहा हूँ। तो दूसरी किस्त होगी, ये मजबूत हवाले जमा होते जाएंगे और इंसानियत के लिए खैर बिखरती अल्लाह आपको ज़रिया बनाएगा, बनती और बिखरती चली जाएगी। एक पोस्ट में जितने हवाले, ये तावीज़, और अगली पोस्ट में अगले हवाले, तावीज़ और अगली मजबूत सबूत जो हैं वो भी हमने जमा करना है और एक एक लफ्ज़ को ज़ाय नहीं करना। अब बैठ के इसमें ज़ात अल्लाह को तवज्जो से, दर्द से, यकीन से, पूरे ध्यान से डूब के और बावाज़ बुलंद पूरे जज्बे से, उसके बाद फिर मुराकबा होगा और फिर दुआ, दुआ के बाद नमाज और फिर इंशाअल्लाह निकाह का अमल है। तो डूबें, अपना ध्यान अल्लाह की तरफ ले जाएं। और एक बात मज़ेदार बताऊं, आज बताऊं, रजब भी है, नौचंदी भी है, बाकी आपकी मर्जी है। अल्लाह अकबर। रजब भी है, नौचंदी भी है और शब जुमा भी है। और इतना बड़ा मजमा है उशाक आशिकों का, तलब वालों का और तलाश वालों का, तलब वालों का और तलाश वालों का। इतना बड़ा मजमा है, इतना बड़ा मजमा है तलब वालों का और तलाश वालों का। इतना बड़ा मजमा है, इतना बड़ा मजमा है, इतना बड़ा मजमा, तलब वालों का और तलाश वालों का इतना बड़ा मजमा है। ठीक है, इतना बड़ा मजमा है। तो आप खुद सोचें कि किस तलब, किस जज्बे, किस दर्द से आज अल्लाह को पुकारना है। अल्लाह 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 अल्लाह।
अल्लाह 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 आमीन। या वल्ल अव्वलीन व या खैरुल आखिरीन या ज़ल क़ुव्वतिल मतीन या राहिमल मसाकीन या अरहमर राहिमीन या करमल अकरमीन या अजवदल अजवदीन या ज़ल जलाली वल इकराम या हय्यु ला इलाहा इल्ला अंत या हय्यु ला इलाहा इल्ला अंत या हय्यु ला इलाहा इल्ला अंत। ए मेरा अल्लाह, रात भी बीत गई, शब जुमा भी है, कबूलियत की घड़ियाँ भी हैं और रजब की पहली नौचंदी भी है। और रजब के महीने में तो मुशरिकीन और कुफार भी तुझसे मांगते थे और तू दे देता था। ऐ अल्लाह, वो लोग जिनकी मिसालें देते हुए इबरत आती है, तो रजब के महीने में इतना गफूर और रहीम हो जाता है, इतना करीम से करीम हो जाता है, रहमान से रहमत तेरी और बढ़ जाती है। आज हम सारे बैठे हैं, अल्लाह हमने कभी बेटियों को कत्ल नहीं किया और जिंदा तरगोर नहीं किया। हमने में से कभी किसी ने पड़ा खून हराम नहीं चाटा। ऐसा ही आका, वो तो बच्चों को शराब की घुट्टी देते थे, हमने कभी नहीं दी। ए मेरा अल्लाह, वो तो 100 कत्ल करके कसीदे कहते थे और फिर फख्र करते थे, हमने नहीं किया। ए मेरा अल्लाह, वो तो जाने लेके फिर उनको जला के फिर उनके टुकड़े करके फख्र करते थे, हमने नहीं किया। ए सखिया का, वो हराम हलाल की कोई पहचान नहीं रखते थे, अल्लाह हम थोड़ी सी कर लेते थे। ए सखिया का, वो सदियों 100 साल तक इंतकाम दर इंतकाम लेते थे, अल्लाह हमारी नस्लों में नहीं है। ऐ मौला, हम फिर भी दावा तो नहीं करते, ये नहीं है नहीं है, तू जानता है, अगर नहीं है तो बस कर ले मेहरबानी और हमारी इस नहीं को तू भी कह दे, अच्छा मेरे बंदो नहीं है। तो फिर तुमने इतनी लंबी दुआ क्यों की थी? तो या अल्लाह, हमने इतनी फरियादें इसलिए की थी, इस रजब की सारी बरकतें हमें अता कर दे, रजब की सारी बरकतें हमें अता कर दे, रजब की सारी बरकतें हमें अता कर दे, रजब की सारी कबूलियतें हमें अता कर दे। और रजब के महीने में जो रिस्क के दरवाजे रखे हैं वो खोल दे, जो खैर के दरवाजे हैं वो खोल दे, जो आफियत के दरवाजे हैं वो खोल दे, और जो बरकत के दरवाजे हैं वो खोल दे, नसीबों और बख्त के दरवाजे हैं वो खोल दे, अता और शफकत के दरवाजे खोल दे। अल्लाह, जो बंद हैं वो भी खोल दे, और जो हमारी खताओं से बंद होने वाले हैं वो भी खोल दे।
اے اللہ اس رجب کے مہینے میں ہماری نسلوں پہ شفقت فرما، ان کے بخت، ان کے نسل، ان کے مقدر، ان کے بخت، ان کے نصیب، ان کے مقدر وہ عطا فرما، وہ عطا فرما۔ محرومی سے بچا، ذلت سے بچا، علت سے بچا، قلت سے بچا۔ یہ کتنے رونے والی تیری بندیاں بیٹھے ہیں، رونے والے تیرے بندے بیٹھے ہیں، سسک رہے ہیں میرا مولا، سسک رہے ہیں میرا آقا، سسک رہے ہیں۔ ان سسکتوں کو کوئی تسلی دینے والا نہیں، میں تو خود سسکتوں میں شامل ہوں، میں ان کو کیا تسلیاں دوں گا۔ اے اللہ آج تو فرشتوں کو بھیج دے، فرشتے ایک ایک بندے کو سینے سے لگا کے کہیں نہ غم کر، نہ غم کر، ہمارے ساتھ اللہ ہے، لا تحزن ان اللہ معنا، ہمارے ساتھ اللہ ہے۔ جیسے تو نے صدیق اکبر رضی اللہ تعالی عنہ اور حبیب کی تسلیاں قرآن میں بیان کی ہیں، اے اللہ آج نقش یار غار، نقش یار مزار کی دعا بھی ہے اور اگلا عمل بھی ہے۔ ایسے آج ہمیں تسلیاں فرشتوں کے ذریعے دے دے مولا، بے اولادوں کو اولاد دے دے، بے گھروں کو گھر دے دے، بے روزگاروں کو رزق دے دے، اور جن کی صحت نہیں انہیں صحت دے دے، جن کی عزت نہیں انہیں عزتوں کے تاج پہنا دے، ذلتوں میں لوگوں کی ذلتیں ختم کر دے، راحتوں عافیتیں عطا فرما دے، برکتیں اور خیریں دے دے، برکتیں اور خیریں دے دے، مشکلیں حل کر دے، ناکامیاں دور کر دے، پریشانیاں ختم کر دے، دنیا آخرت کی ساری مجبوریاں ختم کر دے، بن مانگے عطا فرما، بن مانگے عطا فرما، ہماری دنیا آخرت کی ساری ضرورتیں غیب سے پوری فرما اور مشکلیں حل فرما، بس عطا فرما، بس عطا فرما، بس عطا فرما۔ ہر آمین کہنے والے کو عطا فرما، ہر آمین کہنے والے کو برکت دے، ہر آمین کہنے والے کو خیر دے، اور ہر آمین کہنے والے کی جھولی بھر دے، جھولی بھر دے، مرادیں دے دے، خیریں دے دے، رحمتیں دے دے، برکتیں دے دے، عطائیں دے دے، فضل کر دے اور کرم کر دے، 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 کرم کر دے۔ آمین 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 آمین۔ اے اللہ ہماری سرحدوں کے محافظوں کی حفاظت فرما اور ان شہیدوں کے درجے بلند فرما، ہماری کچہریوں کی، چھاونیوں کی، ایوانوں کی، بادشاہوں، وزیروں، مشیروں، فقیروں، امیروں کی، گھروں اور بازاروں کی، آنچل کی، سب کی حفاظت فرما، کفایت فرما، کفالت فرما، برکت فرما، اور سرحدوں کے محافظوں کو خیریں عطا فرما، ہماری دعاؤں میں خیریں عطا فرما، ہماری دعاؤں میں برکتیں عطا فرما۔ وصلی اللہ علی النبی الکریم، صلی اللہ علی النبی الکریم وعلی آلہ وصحبہ وازواجہ وبناتہ واہل بیتہ وعطرتہ واہل بیتہ وعطرتہ اجمعین، آمین برحمتک یا ارحم